रखी है ख्याल अपन। आगे अपन ख्याल से बेसी तोहर घर के याद आवे छौ। तो चल जेबी ससुरबा त तोहर घर के मार नौर से रद्दी उड़ा देतो तोहर से। यहाँ बैठ के मोटकू भाई लोड़े नहीं लेते रह जेता। प्रणाम नमस्कार, हम बिल्लू टॉप 10 ऑफिशियल यहाँ सबके ई चैनल में स्वागत करे छी। चलो हम एक नया धमाकेदार कॉमेडी वीडियो ला के आयल छियै। यहाँ सबके ई वीडियो पसंद पड़त त लाइक जरूर ठोक देबै। त चलो आके बकचोदी हम यहीं से शुरू करे छी। त अपन अपन कान में हेडफोन डाल ले। हमर जान जाइ छै ससुरावा। अच्छा तोहर जान जाय छौ ससुरबा, चल कोई बात नहीं छै। आब तो गैर मरे ने गुड़िया खाली टेप टेप के बुढ़बा। सहबै जुदाई कोना, सहबै जुदाई कोना। जुदाई नहीं सहबी तमर लौड़ा के ढाई सहबी। सार जे से बोलबी ने त घरे में पेट्रोल डाल देबो, बुझली। फाटैया कोढ़ावा। हे ई बहिन चोद की गाबै छै कोढ़वा बाप के लौड़वा, समझ में नहीं आबै छौ। कुछ और गाओ नहीं त लौड़े सुनाई देबो, बुझली। गे बाबा चोदी खाली कौनबे करबी कि तो अपन गैरो फटे के हाल बतेबी, चल बता। तोहर जान जाय छौ ससुरबा। अच्छा तो जाय छी ससुरबा से कि मोटकू भाई के लौड़ा भरि गौर नहीं हुए छौ। चल कोई बात नहीं छै, हमे कह देबै। आब टांग उठा के कोनो खुट्टा में बान्हि के मारतो घर, लेकिन तो कहीं नहीं जइहे, बुझली। रखी है ख्याल अपन। आगे अपन ख्याल से बेसी तोहर घर के याद आवे छौ। तो चल जेबी ससुरबा त तोहर घर के मार नौर से रद्दी उड़ा देतो तोहर से। यहाँ बैठ के मोटकू भाई लोड़े नहीं लेते रह जेतै। पड़ै छियौ गोड़वा। आगे गोरबा नहीं हमर लोड़बा पकड़, तब गौर में डोरबा जेतो गे बाबा चोदी, बुझली। हाँ तो को भाई सब कैसन लागल ई वीडियो? अगर अच्छा लगल हो तो लाल काक लतिया दियो, घंटा के डोला दियो, कमेंट में बता दियो। तब एकरो से बढ़िया बढ़िया वीडियो लाके आबैत रहबा तोरा के मस्ती और मजरा करबे खातिर।